नाचे आइल बाड़ू त नाचा हिला के ना त मन बढ़ मरद हमरा जिला के। नाचे आइल बाड़ू त नाचा हिला के ना त मन बढ़ मरद हमरा जिला के। मरदी है गोली केहू न बोली इहाँ हमें मरद बहुत खाटी हो। हवे जिला आजमगढ़ गोरी, हवे जिला आजमगढ़ गोरी। सेहत का बात है तो ध्यान दा। अरे पूरा ध्यान दा।